नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तई खबर बा आप लोगन के एगो जरूरी सूचना देवे के बा। आप सभी दर्शक लोग जानते बानी कि हमार चैनल भोजपुरी प्लस हैक हो गए रहे और अभी तक वो रिकवर ना हो पावल बा। तब बहुत सारा दर्शक लोगन के मैसेज आवत रहे कि खबर बनाई चाहे नया चैनल बना के ही। तो आप लोगन खातिर ही इ नया चैनल शुरू कर बानी जोना के नाम भोजपुरी प्लस ही रखले बानी। अभी उम्मीद करत तानी जल्द ही वो चैनल रिकवर हो जाई और जैसे ही रिकवर हो जाई एकर नाम और कुछ रखल दिहल जाई, चाहे पर और कुछ टॉपिक के न्यूज़ बनावल जाए। फिलहाल जब तक वो चैनल रिकवर ना होखा था तब तक जो खबर बा आप लोगन के ये चैनल पर देखे के मिली। तो जल्दी से जल्दी सभी दर्शक लोगन के पास एक शेयर कर दी और हमारे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी और ज़्यादा से ज़्यादा प्यार सपोर्ट दें। हम आप लोगन के सारा खबर न्यूज़ सारा कुछ हम देते रहम ये चैनल के माध्यम से। तो यह जानकारी रहे जो कि आप सबके देवे के रहे। तो ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी और बताई कि आप लोग इस चैनल के सब्सक्राइब कहनी कि ना कहनी। कमेंट बॉक्स में हम मिलम आप लोगन के नया वीडियो में। बहुत सारा न्यूज़ हमारा पास बा, सभी न्यूज़ आप लोगन के बतावे खातिर हम उत्सुक बानी। तो तैयार रही, बस कुछ देर बाद ही खबर के सिलसिला भी शुरू हो जाइए। आप लोगन के सारा अपडेट धीरे धीरे देते रहम। खेसारी जी के, पवन जी के, निरहुआ जी के, यश कुमार, चिंटू सबके खबर आयल बा हमारा पास। तो सभी खबर आप लोगन के मिलते रही। बस चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। मिलब अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।